राम राम सा। तो आज मैं थाने हुणाऊंला नव नौरतों री कहानी। तो आप नव नौरतों री कहानी जरूर हुणजो। तो लो सा शुरू करो। एक समय कई है, एक गांव में एक ब्राह्मण होतो। तो उण ब्राह्मण एक बच्ची होती, ब्राह्मण रे एक बच्ची होती, ब्राह्मण रे लुगाई तो होती कोनी, बाप बेटी दो ही होता। तो वो ब्राह्मण कई है कि आपरे देवी री पूजा करतो, देवी री पूजा करतो, देवी री स्थापना करतो, अन देवी नव नौरता आता, देवी री नव नौरता करतो, अन सचो भगत होतो देवी रो। तो एक समय कई है कि वो यो आपरे नौरता करतो करतो भाई थोड़ी बेटी है जको थोड़ी बड़ी होगी भाई, शादी रे लायक री होगी। तो बा बेटी कई है आपरे चार सहेलियों बे आपरे ढुलके हुलके रमे जको भाई आपरे रमण ने जाती रे हाथे हाथे। तो वो आपरे देवी री पूजा करे, वो आप नौरता करे ने भाई कथा हुणनी चाहिजे नौरता करे जणा। तो वो आपरे नौरता कथा हुणे ने बा बेटी जको आपरे जाती रे ढुलके रमने बायों रे हाथे। बा आपरे सहेलियों रे हाथे रमने जाती रे। वो बाप एक दिन कह्यो के बेटा के थू के सहेलियों रे हाथे रमने जा परी, कम से कम देवी री पूजा तो कर ले। इतना दिन तो बेटा थू पूजा करती के हमारे हाथे रे हाथे, अने हमें जको थारे के एड़ो कई काल बापर गयो जको थू के बायों रे हाथे रमण ढूकी के। तो के पिताजी मारे सहेलियों है के पहला तो मने ध्यान को तो नी, हमजती कोनी कीकर रमे कीकर नी रमे। हमें तो मने ध्यान है जको के मैं एक बार थोड़ी के रमण जाती रहूं तो मारो के जीव शांत हो जावे के मारे मम्मी है कोनी। तो के हूँ के भगवान रो के मैं पूजा करूं भाई देवी री जको के थू ई के भेळी मारे पूजा करा, मारो होकारो दे कहानी रो के। तो वा के भाई कहानी रो होकारो के मारो दईजे कोनी के मैं तो आऊं कोनी के, तो वा आई कोनी। तो उण पिताजी ने री आगी, वा एकला ही आपरे कहानी कहने के देवी के मैं आज मारे बच्ची होकारो को दे न जको मैं तो के कहानी अकेलो ही कहूं के थे ही होकारो देवजो। तो यूं कर परो बाप ने री आई जको कह्यो के इने तो के कठी के एड़े के आदमी रे हाथे के ब्याव कर दूं, जको के जिंदगी भर आ मने याद राखी के। आ के मारो कहणो के को करे नी के बाप रो के मैं मारे के देवी रा नौरता करूं अन पूजा करूं अन आ जको के मारो कहानी रो होकारो को दे नी के। तो यूं कर एक दिन महाराज ने बुलाया, महाराज ने बुलाया तो कह्यो के महाराज मारे बच्ची रो किने हाथे ब्याव होई जको मारे बच्ची रो के दिन मान देखो अन टीपणो देखो के। तो बे वा साधु महाराज टीपणो देखियो, टीपणो देखियो ने कह्यो के भाई थारे ब्राह्मण जी, थारे बच्ची री ब्याव के फलाण फलाण तारीख रो होई, फलाण तारीख रो हावो है जको पना दीजो के। तो वा यूं कर परो ने भाई साधु महाराज तो भाई टीपणो देख देखो ने गया परा, गया परा ने बा में शादी री टाइम I, शादी री टाइम I ने के कई करियो के ब्राह्मण जी ने कई रे महाराज ने बुलाया पाछा के लो महाराज के मारे बच्ची रो हावो लेन जाओ के जटे थाने गांव रे मायने के पहली बार के पहले नंबर थाने कोई आ जावे ने आदमी हमा, जको आदमी देखो उण आदमी ने थे के हावो झिला दिया के। तो के ठीक है के। तो वा महाराज ने हावो झिलायो, महाराज आपरे हावो लेन गिया परा, बच्ची रो हावो लेन गिया परा। महाराज रे भाई गांव थोड़ा बाहर निकलिया, कोई हमा नी आयो, एक कोढ़ियो हमा आयो। एक कोढ़ियो हमा आयो, अन के उण कोढ़िया ने कह्यो के ए भाई थू कुण है? के मूं तो सा कोढ़ियो हूँ। तो के भाई एक मारी बात है, जे मानतो हुवे तो एक बात कहूँ के। तो के सा केड़ी बात है बताओ के। तो के एक फलाण फलाण ब्राह्मण री बेटी है, जको उणूं थने ब्याव करनो पड़ी के। तो सा मारे कने तो के की है यो कोनी के, नी तो की है नी बात के, मारे तो को माँ नी, बाप नी, कुणी कोनी के मारे तो लारे आगे के। वो तो बाप जी खुद ही टुकड़ा टाळूं फिरूं गलियो गलियो। तो के नहीं के थने के पनीजी के, थारो ही दिन मान के कोढ़िया घरे आयोड़ो है, जको थने पनाई ब्राह्मण लड़की के, जको ले ओ झेल हावो फलाण फलाण तारीख थारे जोन लेन आवणी है। तो के वा कोढ़ियो हावो ले लियो। वा भाई हावे टेम होई न वो तो आपरे भाई हम भाई बीजो तम कई लेन आवे, उण कोई होता ही कोनी, बावड़ो एकलो ही आ गयो पनीजने। उठे वा ब्राह्मण रे घर गयो, वा बरिया बना आपरे उठे हिनोन हपाड़ा करान पहरा दिया। पहरा पहरून बच्ची ने पना दी, ब्राह्मण तो पना दी ने हमें वा तो भाई उण हाथे आपरे पना पनून आपरे फूटरी हीख दे न आपरे बहीर कर दिया। बहीर करिया न हमें वा बच्ची रोवे न रोजन करे, हे पिताजी, मैं थारो एड़ो अगले भो रो काई खोटो करियो जको थे मारे इतो अन्याय करियो मारे हाथे, मने कोढ़िये पति रे हाथे मने के विदा करी थे के। तो बाप कह्यो, भाई बेटा, थू मारो कहणो नी मोने जण मने गुस्सो आई गयो, गुस्सो आयो जण मैं थने कोढ़ी रे हाथे पनाई दियो। बेटी रा करम बेटी रे खने ही हुए, हाँ, तू जाणे, थारो पति जाणे के। यूं कर बहीर कर दिया। वा बहीर कर दिया, न हमें वे आपरे धके गया, बे हो गया, बे हो गया। उन्हें काई है अगले भो में पहला रे जमाने बा आपरे मोन के होती जको वा नौरता करती, नवो नौ नौरता उन्हें माडी हो गया। तो उण नौरता रे मायने उण वजह हूँ कर देवी री माथे यो कृपा होती। तो एकदम देवी आडा फेरन रही, माँ दुर्गा है जको आपरो रूप करन आडा फेरन कह्यो, हे पुत्री, थू हिद जावे के? मैं के नंदरोई रे माय के अठे के जंगल में शेर सींतरा थने खा जी के। तो के बाप जी, मारे के पिताजी है जिको मने कोढ़ी रे हाथे ब्याव कर दियो, अने हमें कोढ़ी रे कोई घर है न कोई बार है के मैं की जगह जाऊं के? तो के यूं कर के अठी ठहरो के, कठी नी जावणो, अठी ठहरो के। तो के बाप जी के मने के कई मारे कोढ़ियो पति है, अन ओणु कमाईजे नी, खाईजे नी, अठे मैं जंगल में काई खाऊं के। तो के पुत्री सुण मारी बात के, एक मारी बात सुण, माता कह्यो। तो के सुणाओ बाप जी। के भाई अगले जमाने रे मायने, अगले जमाने रे मायने तू के होती भील री राणी। अन भील होतो थारो पति, भील थारो राजा रे के रजवाड़े रे माय काम करतो। तू भील री राणी होती जिको के रजवाड़े रे माय के भील के थारे पति चोरी करी, जण के राजा रे सैनिकों के थने के थारे पति ने घाल दियो के जेल में, कैद में बंद कर दियो। जणा 9 दिन तक थे काई खायो नी पियो के, तो बे थारा नौरता पूरा अखंड रिया। जको उण नौरता में थार नौ व्रत होता, जको रे में एक व्रत रो के फल के थार पति ने देऊं, थार पति ने देऊं, थार पति रो के हैंग सारो कोढ़ झड़ जाई के। तो वा आपरे देवी है जको परसो दियो, एकदम आपरे उन्हें एक भाई व्रत रो फल दियो, अन के उन पति रो हैंग कोढ़ पूरो ही झड़ गो, एक सब 25 बरो जवान हो गयो। वा यूं कर वा पति पगे पड़ियो के, हे बाप जी, मैं तो के आज घणा बरो हूँ के कोढ़ियो एड़ो फिरूँ, कोई मतलब ही कोन मन तो के, जको मारे तो कोई लारे आगे ही कोन, माँ बाप ही कोन के बाप जी, हूँ तो फिरूँ अड़ियो गड़ियो। आज थे मने नवो मोनको दियो, धन्यवाद है बाप जी। अभी तो अब मैं इणु आगे बाप जी, मैं आपरा मैं ही नौरता करूँ के। हाँ ना, बस, बाई कह्यो के भाई, अब हे बाप जी, हे माता, जगत माता, थे मारा पति ने के नयो मोनको दियो, तो मैं ही थारा नौरता करूँ के। तो देवी कह्यो माता दुर्गा के भाई मारा नौरता थे करोला, तो एक मारी शर्त है, भाई मारा नौरता करोला, जण थे हाचे मनु करोला, नौरता करो नी, मारा हाचे मनु करोला। नी तो नौरता एकावनो करनो, 9 दिन तक लगातार करनो, अन अखंड नौरता नी रेवे तो एक टेम भोजन तो आपने जरूर करनो, पण नौरता जरूर करना। कोई उठतो बैठतो राखे तो भाई उठतो बैठतो ही जरूर राखणो, पण राखणो हाचे मनु। क्यों हाचे मनु हाथ जोड़ो तो देवी तो यही प्रसन्न हो जावे। देवी कहे भाई मैं था माथे पुत्री बहुत पसंद हूँ, अन थने अठे ही झूंपड़ी मडाई दूं, अठे ही थारो के बैठो रहणो, अठे ही राजपाट करनो, धके कठी नी जावणो। तो बा आपरे एकदम माता परसो दियो न के आपरे उन्हें बढ़िया महल हो गयो। उठे आपरे महल में दोई जणा सांपट बाजा खेले ना आपरे ऐश मौज हूँ रेवे। देवी तो आपरे पास आप प्रगट हो गया। ए बाप जी, आ मारे नौरता री कथा है, अन आप जरूर सुनजो। अन बामण री लड़की ने तूठा, हेंगो ने तूठ दो पूरे संसार ने। अन आप भी सा जरूर देवी री नौरता करजो। अन देवी री नौरता करो जण एक बात है ध्यान राखणो भाई, नौरता करो जण 9 दिन तक तो ही आप भाई नौरता करो, तो 9 दिन तक क्रोधित नी होणो, एकदम शांत भाव रहणो। अन मोसे माथे ऊपर नी होणो, नीचे होणो, क्यों देवी री माय भाई स्थापना वे जण भाई आप नीचे होणो चाहिए 9 दिन तक। 9 दिन तक देवी दीपक जलावणो, दीपक है जको बड़ो नी होणो, घी रो करो, तेल रो करो, केड़ो भी करो, पण घी रो करनो बहुत जरूरी है। तो आप ही जरूर करजो। हाँ, फूल वगैरह भाई एड़ा कोई चढ़ाणो, कळ बीजा, कळ वे तो ही माटी रो बढ़िया, कळ वे तो ही बढ़िया ही जे। आपरे कळ भरन रख दो। हाँ, माथे नीमड़े रा सांवरा लान माथे रख दो। 9 दिन तो यहाँ पे, 9 दिन जब तक देवी रो माय वो बैठणो वे, जद तक आ मांय झाड़ू फू नी लगाणो, फू नी लगाणो झाड़ू। तो आ म्हारी कहाणी थाने केड़ी लागी, तो आप लाइक कर, शेयर करजो, हमें सब्सक्राइब वालो बटन आप जरूर दबाईजो। धन्यवाद। एक सब्सक्राइब करते, लाइक करते सा खर्चो ही को लागे, बेन ने सपोर्ट करो। राम राम सा।